अउ तीजा हा तो फेवरेट हे तुंहर। आधा रात ले करू भात खाथे ददा। ते पूछ देबे नहीं, तोर बर घुसिया दे। कहाँ जात हो? कथे, "नी जानत हस, हमन करू भात खाय ल जात हन, धर लइका ल," कही। वो लइका ल पटक के रेंग दिही। आधा रात ले करू भात खाही, अउ बिहनिया कन गड़, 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 गड़। आधा रात ले खाबे त पचही जी। कइसे? बिहनिया कन तिजहारी मन अउ फुंदी के माछी ल खेदे ल नी सके। हमर गांव के मन कहत हों, तुमन ल नी जानन हम। तुमन कइसे खाथो तेला हमन का जानत। हमर गांव के मन ला कहत हों जी। हाव, तुमन गुर्री गुर्री झन देखो। तिजहारी मन बिहनिया कन फुंदी के माछी ल खेदे ल नी सके। लटे पटे 10 बजे उठही, अउ उठही त बहिनी बहिनी सकलाय रथे। ओ दूसरा बहिनी ल कहत हे, "रमेसरी," कथे, "काय बड़े दीदी?" "भैंसी के दूध के चाहा बना, ते दिमाग ल झन चाट या, ते बना देबे त पी देबोन," कहत हे। लटे पटे 1 बजे मुखारी चबाथे ददा, 1 बजे, 1 बजे मुखारी चबाथे। 4 नी बजे कतरा चुर गे, 5 नी बजे तुलसी चौरा म दिया बर गे, 7 नी बजे तिजहारिन खटिया म पलट गे। अउ खटिया म सुते सुते ओकर भई ल कहत हे, "ये सुखरू," कथे, "काय वो?" "एक थारी कतरा ल खटिया खाल्हे लान देते भइया।" "ते त उपास हस, मरबे बोजबे, पेट ह लफ लफ करत रोगहा, कहाँ उपास?" कइसे? कइसनो रहय बपरी मन, हइ नी, कतरा खाय त खतरा रहय, लेकिन एकर उपास ल पूरा करथे। अब इकरे उपास में प्रसन्न होके राम कृष्ण जनम लेथे।